ताणी बठाय, उपड़ो बठा लिदो परंतु मेल दिनो हेट आणि बाजून चले गो। ना द्रौपद राजा केरोच, द्रौपद राजा मारो दलकार वेगे काई बहादुर। वेगे काई बहादुर, वेगे काई बहादुर। ब्राह्मण ऋषी अर्जुन आयो, कीदो सेन नमस्कार। कीदो सेन नमस्कार, कीदो सेन नमस्कार। हात जोडोनी रे मर्दाने माना मेलो बाणा। कोई मारो नी रे, मारो माताली ना बोला। गुरुदेवेन कीदो वंदन, बाण लगायो धनुष्यान। बाण लगायो धनुष्यान, बाण लगायो धनुष्यान। तम रोखन मारो निशान, पार फोडगो डोळान। पार फोडगो डोळान, पार फोडगो डोळान। टाळी वाजीनी रे मर्दाने माना मेलो बाण। कोई मारो नी रे, मारो माताली ना बोला। एकदम राजा दलकार मारो अर्जुन जाताणी बाण कसो आणि कसताणी मारो बाण पार डोळान फोड नाको। फोड नाकेर बादेर माई जय जयकार वेगो, कुणसो ब्राह्मण असो गर्दन वेगो करताणी सारी लोक आश्चर्यचकित वेगे। चकित वे जायेर बाद अंबारी ती आई सुंदरी माळ घालरी गळेमा। माळ घालरी गळेमा, माळ घालरी गळेमा। ब्राह्मण कुणसो वीर जलमो गर्दन वेगो लोकुमा। गर्दन वेगो लोकुमा, गर्दन वेगो लोकुमा। जीत लेगो नी रे मर्दाने माना मेलो बाणा। कोई मारो नी रे। मारो माताली ना बोला। अंबारी ती आई मैया आणि आताणी अर्जुनेर गळेर माई माळ घाल दिनी। सारी लोक द्रौपद राजा ती लढे लाग, तू हमारो सारी अपमान करनाको, एक ब्राह्मणेन तू मान देताणी, और ओर हाती ती धनुष्य वडाताणी, द्रौपदा ओर गळेर माई माळ घालरी छ, ई काई बरोबर छेई चा करताणी लढाई माररे, लढाई माररे। भीम वठायो, भीम तुंबळ युद्ध करनाको, युद्ध करताणी ओत काई होगा? अभिमानीरो मुंडो सुकागो गाल खजारे देखने। द्रौपद राजा ती लढेन लागे आखी बाळरी देखना। आखी बाळरी देखना, आखी बाळरी देखना। भीम छूटो नी रे मर्दाने माना मेलो बाणा। कोई मारो नी रे, मारो चाली ना बोला। अभिमानीरो मुंडो सुकागो। आणि द्रौपद राजा ती से लढाई मारे लाग। एक एक उठतानी आय लाग। हात लंबा लंबा वात करे लाग। आसो कर राजा तू अब हमारे कोई एखांदी वीरे माई ती तार बेटीन माळ घालेल काढ आणि हमने तारो काई ई बामण जो आताणी डोळा फोडो ई हमने मान्य छे करतानी के लाग। परंतु तुंबळ युद्ध माजो, कृष्ण परमात्मा उठतानी बोलो, कुण कत ब्राह्मणेन अधिकार छेनी करतानी अगदी संमती देनाको आणि वो द्रौपदान अर्जुनेर गळेर माई माळ घालतानी भीम आणि अर्जुन आणि द्रौपदान तमार घरेन चले जाव करतानी के दिने। जना मेरे सज्जनो, ओत अर परलाद गुरु पांगरा वाळो ध्यान डबोळो ध्यानेमा। दास मदन जिंतूर वाळो परलाद गुरु ध्यानेमा। प्रल्हाद गुरु ध्यानेमा, प्रल्हाद गुरु ध्यानेमा। गुण गाऊनी रे मर्दाने माना मेलो बाणा, कोई मारो नी रे, मारो माताली ना हो। हा, मारो गुरुदेव माऊली प्रल्हाद महाराज, स्वर्गीय गुरुदेव, ई कथा निर्माण कीदे आणि मोरो एक शिष्य ए नाते ती ई कथारो आयोजन समाज समोर कीदो मेरे सज्जनो। तो आशे प्रकारेरो द्रौपद राजा बेटीरो पण मांडो आणि पण मांडतानी अर्जुन डोळा मारन फोड नाको आणि द्रौपदी मातारो स्वयंवर जीत लेगो। जीततानी घरेन चले गेच। चारी पाची भाई याडीकन जातानी आनंद व्यक्त करनाके। अशी कथा निर्माण कीदे, समाजेर माईरो प्रचार वा, आछो आदर्श समाजेर माई र करतानी मारे गुरु माऊलीर बोल म आपणे समोर सादर कीदो, बडे प्रेमेर साथ सांभळ्यो, अशी अपेक्षा बाळगूचू। आणि ई कॅसेट आता पूर्ण वेगी असो जाहीर करूचू मेरे सज्जनो। तो केरो तात्पर्य ईच, समाजेरो प्रतिसाद हमारे पुठे लार जरूर छ। आणि आसोज प्रेम रेई चाय, मार गायवाळो मंडळ छ, हमारे श्रावण सुतार रेवाळ वडगाव, ढोलकी सम्राट, अगदी सुंदर असे प्रकारती हमने ढोलकी साथ दच। हमारे राजाराम राठोड रेवाळ हंडी, शांतीलाल आडे एनोली, दत्ता पवार एनोली, हमारे बाबूलाल राठोड थोराड सावंगी आणि हमारे बाबूराव महाराज, बाबा महाराज, रेवाळ वाळ पांगरी, वो भी सुद्धा हमने सहकार कीदे। हमारे हरिभक्त परायण राधा देवी, ये भी हमारे साथेर माई आये। मांगीलाल राठोड रेवाळ वाघी आणि हमारे श्रीराम sound service music centre वजर बुजुर्ग, हमारे साथेर माई वो भी छ। आणि ये कॅसेट वो हमारे म्युझिक सेंटर मळती जाय वजर ये ठिकाणी, श्रीराम sound service music centre वजर बुजुर्ग, ओतेती हमारे दिनेश भाऊ, दिनेश जाधव आणि हमारे फारूक भैया येनूर स्टुडियो माई बडे आनंदेर साथी कॅसेट निकळी मेरे सज्जनो। आणि हमारे दिनेश भाऊ सहकार्यती ई कॅसेट वणूर मार्फत काढी हुई छ। ई कॅसेट पुसदेर माई मळती जाय। राठोड साहेब, हमारे वायरमन साहेब रेवाळ पुसद, वो भी आता हजर छ मेरे सज्जनो। तो अशा प्रकारेती ई हमारो मंडळ छ आणि येरे नंतर ई कॅसेट पूर्ण वेगी असो जाहीर करूचू आणि शेवटर भजन बोलून मारो कार्यक्रम समाप्त करूचू। सद्गुरु तू जती म करूचू विनंती, दर्शन देजो रे तू बालक मोती। वा, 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 वा। तारो नाम गाऊं रे भगवान। राजा राम बोलो रा सेवालाल। कते ताणी प्रभु तारी जो वाट, कुणसे मेले म बांधो रे प्रभु तारो मठ। कना भेट विया रा जगदेठ। कना भेट विया रे जगदेठ। कुण देश कतेर छा पराणी, पुन्हा भेट विये हाऊ केतु आयेनी। अरे, अरे। चले जा हम देश छोड़ने। चले जा हम देश छोड़ने। तम लोक बेटे चौफेरी, सेन मानू छु म राम कचेरी। अरे, अरे। रखवाली रेणो रे भगवान। रखवाली रेणो रे भगवान। तम लोक बेटे चौफेरी, सेन मानू छु राम कचेरी। रखवाली रेणो रे सेवालाल। रखवाली रेणो रे भगवान। देव छेनी धोळे देवळे बाबू, प्रभु बेठो छ सेरे दहेबा। लीन ताती लागू रा चरणे। लीन ताती लागू रा चरणे। हो, हो। अशा प्रकारेती मेरे सज्जनो, ई द्रौपदा स्वयंवर ई कॅसेट आता पूर्ण वेगी असो जाहीर करूचून। गायवाळो मदन महाराज जिंतूरकर आणि मार गुरुर ये शब्द आपणे समोर म सादर किदो छू। बडे प्रेमेर साथ सांभळताणी येर स्वीकार करियो, भूली चुकीन माफी दियो, अशी अपेक्षा बाळगूचू आणि मारो कार्यक्रम आता समाप्त वेगो असो जाहीर करूचू। गोपाल कृष्ण भगवान की, सियावर रामचंद्र भगवान की, गुरु प्रल्हाद महाराज की, ईश्वर सिंह भगवान की। जय सियाराम। हो गए ना? अब कहीं